केसीएन में आपका स्वागत है। मैं किंग हमीद। माशाअल्लाह वार्ड नंबर 13 में सवेरे 7 बजे से जो क्यू लगी हुई थी वोटर्स की, वो देखते हुए मुझे महसूस हो रहा था कि आज का परसेंटेज लगभग 70-80% टच करेगा। तो धूप की शिद्दत से और जुमा रहने की वजह से दोपहर में थोड़ा धीरे कम हो चुका है। अभी शायद 2-2.5 घंटे हो चुके हैं। हर बूथ में 50% रीच कर चुके हैं लगभग। अभी अगर हम कोशिश करें या वोटर्स आकर वोट डालें तो तकरीबन एक 20-30% हमें रीच कर 70 या 75% को हम छू सकते हैं। मैं आपकी जानिब से अपील करता हूं आवाम से कि मेहरबानी से अभी 6 बजे तक वक्त है। अगर आप घरों से निकलकर जिन्होंने वोट नहीं डाला वो आकर वोट डाले तो हम 70 या 80% रीच कर सकते हैं। कोशिश तो है, लेकिन वोटर लिस्ट की गड़बड़ी की वजह से बहुत सारे वोटर लिस्ट में नाम नहीं रहते। बहुत सारे वोटर लिस्ट घर यहाँ पे है, वोट कहीं और जगह है, बूथ कहीं और जगह है। इसकी वजह से और धूप दोनों की, बहुत सारों को देखा मैं सनस्ट्रोक हुआ है। उम्र वाले सवेरे सवेरे खड़े हुए थे आकर क्यू में, बहुत सारे लोग खड़े कर धूप ना सहते हुए घरों को चले गए, वापस फिर आता हूँ बोल के, तो उनको लेके आना पड़ता है। और जुम्मा का वक्त भी था, थोड़ा बहुत नमाज पूजा करे। हर मसाजिद में 10 या 15 हज़ार नमाज चली हुई है, उसका मसला नहीं है। लेकिन मैं आवाम से कहता हूं कि आए, आकर वोट, आपका हक है वोट डालना। ये अल्लाह के सामने आपकी अमानत है, अमानत में खयानत मत कीजिए। बहुत सारे पोलिंग बूथ, एक तो गर्मी की शिद्दत है, अनसाइंटिफिकली सेलेक्ट किए हुए। एक पोलिंग बूथ और एक पोलिंग बूथ को जगह लगा कर डाले हैं। इतने छोटे रूम्स हैं, इतनी तंगाई की जगह है जहां पर आदमी भी नहीं कर सकता, या रूम के अंदर जाकर वोट भी डालने के लिए तंगा गया है। ये इलेक्शन कमीशन जो है ये सोचना चाहिए था। और बहुत सारे इलेक्शन रूम्स में लाइट भी नहीं था। और जो वोटर लिस्ट जो उनको दी गई ऑफिसरों को देखने के लिए इतनी बारीक है, क्योंकि वो देखते ही पहचान नहीं पाए कि क्या नाम लिखा हुआ है। उसको गौर कर देख कर टैली कर देने के लिए हर एक आदमी के लिए 5 लादे 10 लादे ले रहे हैं। तो आने वाले दिनों में मैं इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया से यही अपील करता हूं, जो वोटर लिस्ट उनको देते हैं ऑफिशियल्स को चेक करने के लिए, थोड़ा बड़े वर्ड्स में चाहिए। बहुत ही छोटा है वो, जिसे नजर ही नहीं आता। ऐनक पहन कर देखे तो भी नजर नहीं आ रहा, ठीक से नजर नहीं आ रहा है। तो वो ऑब्जर्व करने के लिए टाइम लग रहा है उनको। उसके बाद जो है जाकर उम्र वाले हैं उसमें वोट मिशन में वोट डालने तक एक आदमी को 5 या 6 लाख ऐसा ले रहे हैं। तो इसमें बहुत टाइम लग रहा है। 1500 वोट, 1600 वोट, 1500-800 वोट ऐसा रखा गया है। ऐसे रोड में रश, वोट पोलिंग बूथ में रश भी ज्यादा रहता है, आदमी की तादाद भी ज्यादा है, रश भी ज्यादा रहता है। इससे वोटिंग डालने में दिक्कत होती है। आदमी यहाँ पर आकर जपते नहीं है वोट डालने के लिए। मैं सवेरे से देखा था, सवेरे 7 बजे आकर खड़ा हुआ आदमी 9 बजे तक क्यों में ही खड़ा है, हल रही नहीं है क्यों। तो इस वजह से बहुत सारे लोग गए हैं वापस। नहीं, ये तो थोड़े गलतियां हैं, इसे इलेक्शन कमीशन ऑफ इंडिया ऑब्जर्व करना चाहिए। ऑब्जर्व कर इसको सही करने के लिए नेक्स्ट इलेक्शन में कोशिश करनी चाहिए। ಈಗ 75% ಆಗೋ ಸಾಧ್ಯತೆ ಇದೆ. ಆದರೆ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಾಗಬೇಕಾಗಿತ್ತು ನಾವು ಮಾಡೋ ಪ್ರಯತ್ನಕ್ಕೆ. ಆದರೆ ಈಗಾಗಲೇ ಅಯ್ಯೂಬ್ ಅವರು ಹೇಳಿದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಹಲವಾರು ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ನ್ಯೂನತೆಗಳು ಎಲೆಕ್ಷನ್ ಬೂತ್ ಇದರಲ್ಲಿ, ಮಿಷಿನಲ್ಲಿ ಮತ್ತು ವೋಟರ್ ಲಿಸ್ಟಲ್ಲಿ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಅಕ್ಷರ ಇರೋದ್ರಿಂದ ಅಧಿಕಾರಿಗಳು ನೋಡೋದ್ರಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಡಿಲೇ ಆಯ್ತಾ ಇದೆ. ಒಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿ ನಾವು ವೋಟ್ ಹಾಕ್ಬಿಟ್ಟು ಒಳಗಡೆ ಹೋಗೋಕ್ಕೆ ಮತ್ತು ನಾವು ವೋಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬರೋದಕ್ಕೆ ಸುಮಾರು 5-6 ನಿಮಿಷ ನಡೀತಾ ಇದೆ. ಅದು ಜಲ್ದಿ ಆಗಬೇಕು. ಜಲ್ದಿ ಆದರೆ ಜನ ಮೂವ್ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯತೆ ಇದೆ, ಇನ್ನೂ ಪರ್ಸೆಂಟೇಜ್ ಜಾಸ್ತಿ ಆಗ್ಬೋದು. ಆದರೆ ಈಗಿರೋ ಇವತ್ತಿನ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಾವು ಮಾತಾಡಬೇಕು.
ಇವತ್ತಿರೋ ಪರಿಸ್ಥಿತಿನಲ್ಲಿ ಭಾರಿ ಕಷ್ಟ ಇದೆ. ಜನ ಬರೋದು ಇಷ್ಟ ಇದ್ದಾರೆ, ಆದರೆ ಇವತ್ತು ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಒಂದು ಹಕ್ಕು, ನಮ್ಮ ಪ್ರತಿ ವ್ಯಕ್ತಿಯು ಮತದಾನ ಮಾಡಬೇಕು. ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರದ 5 ವರ್ಷ ಭವಿಷ್ಯ ನಿರ್ಧಾರ ಮಾಡುವಂಥ ಚುನಾವಣೆ ಇದು. ಈ ಚುನಾವಣೆ ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರದ 5 ವರ್ಷ, ನಾವು ಮುಂದಿನ 5 ವರ್ಷ ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರ ಯಾವ ರೀತಿ ನಾವು ಆಡಳಿತ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನೋದು ಚುನಾಯಿತ ಮತದಾನ ಮಾಡುವಂಥ ದಿನ. ಇವತ್ತು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಮತದಾರನು ಬಂದು ಮತ ಮಾಡಬೇಕು. ಮಾಡದೇ ಇದ್ದರೆ ಅದು ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವಕ್ಕೆ ಧಕ್ಕೆ ಉಂಟು ಮಾಡುತ್ತೆ. ಇವತ್ತು ನಾವು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಮತದಾರರನ್ನು ನಾವು ಇವತ್ತು ಮನವಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ನಿಮ್ಮ ಮುಖಾಂತರನು, ದಯಮಾಡಿ ಬನ್ನಿ. 6 ಗಂಟೆ ಟೈಮ್ ಇದೆ. 6 ಗಂಟೆಗೆ ನೀವು ಬಂದು ಬೂತ್ ಸೇರ್ಕೊಂಡೆ ನೀವು 10 ಗಂಟೆ ಆದ್ರೂ ಮಾಡ್ಬೋದು. ಆದ್ದರಿಂದ ಮತದಾರ ಬಾಂಧವರಲ್ಲಿ ನಾವು ಮತ್ತೆ ಮನವಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ತಾವು ಬಂದು ಮತ ಮಾಡಿ ತಮ್ಮ ಹಕ್ಕನ್ನು ಚಲಾಯಿಸಿ ಮುಂದಿನ ರಾಷ್ಟ್ರ, ಭಾರತ ರಾಷ್ಟ್ರ ಬಲಿಷ್ಠ ರಾಷ್ಟ್ರ, ಸರ್ವ ಜನಾಂಗದ ಸರ್ವರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದಾಗೋ ರೀತಿಯಲ್ಲಿ ತಾವೆಲ್ಲ ಸಹಕಾರ ಕೊಡಬೇಕು. ಇವತ್ತು ತಾವು ಮತ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಅಂದರೆ ತಮ್ಮ ಭವಿಷ್ಯನೇ ನಾವೇ ಹಾಳು ಮಾಡ್ಕೊಂಡಂಗೆ. ಆದ್ದರಿಂದ ನಾವು ಮನವಿ ಮಾಡ್ತೀವಿ, ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಮತದಾರ ಬಂದು ತಮ್ಮ ಹಕ್ಕನ್ನು ಚಲಾವಣೆ ಮಾಡಿ ನಿಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ಯಾವ್ದಿರಬೇಕು ಅನ್ನೋ ತೀರ್ಮಾನ ಮಾಡೋ ಹಕ್ಕು ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಇದೆ. ಇವತ್ತು ನಾಳೆ ಬರಲ್ಲ. ಈ 6 ಗಂಟೆ ಒಳಗಡೆ ತಮ್ಮ ಹಕ್ಕನ್ನು ತಾವು ಚಲಾವಣೆ ಮಾಡಿ ಅಂತೇಳಿ ನಾನು ತಮ್ಮ ಮುಖಾಂತರ ಮಾಡ್ತೀನಿ. ಚುನಾವಣಾ ಕಮಿಷನ್ನು ಸಹ ಇದನ್ನ ಇವತ್ತೇನು ನಾವು ಎದುರಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ಗಳು, ಅದನ್ನ ಮುಂದಿನ ಚುನಾವಣೆ ಆದಷ್ಟು ಮಾರ್ಪಾಡು ಮಾಡಿ ಚುನಾವಣೆ ಒಳ್ಳೆಯದಾಗುತ್ತೆ.